ए जी एगो बात कहम त खिसियाइब ना नु। अरे ना हमर धन तहार बात तो हमार कपार पर। अच्छा कहा तनी कि मान ली अगर रौरा हमरा से अकेले में मिले के होई तो रौरा फोन पर हमरा के कैसे बोलाए में कैसे मिले। बस इतना सा बात ई तो हमार बस एगो चुटकी भर का काम बा। पहले बोलम फोन मिलाई। हेलो ये हमार करीज ये हमार सोन पापड़ी कहाँ बाड़ू ठीक बाड़ू न। ओकरा बाद बोलब सुनो ना हमारा घरे न केहू नहीं तरी आव ना खूब चुम्मा उम्मा लेवल जाए खूब मजा आई। अच्छा कहा तनी जी कि जाई जाके कपड़ा उपड़ा चेंज कर ली अब बाचल खुचल प्यार राती के कोई जाई। अच्छा ठीक बा। हाँ हाँ जाई। ठीक। हाँ।